अच्छा पहिरियों क्वेश्चन नंबर 1 कयूं था 3.59 प्लस 6 इहो कीअं थींदो पोइ तव्हांखे ज़ीरो वारा जेके हिन में ॿिया हिसाब ॾिनल आहिनि उहे सेखारियूं था 3.59 प्लस 6 हाणे हिन में ॿ दर्जा आहिनि जंहिंजी पाण खे जोड़ चयल आहे कयो हे हिकिड़ो दर्जो विच में प्लस हूंदी आहे न हे ॿियो दर्जो आहे हाणे पहिरियों दर्जो असां लिखियोसीं 3.59 ॿियों दर्जो ॾिसो हिन में ॾाही काथे आहे तव्हांखे चवां जेकॾहिं कोई बि अंग आहे मिसाल 78 आहे हिन में ॾाही न आहे न माना आख़िर में आहे ऐं हिनजे हेॾो छा हूंदो पोइ ज़ीरो ज़ीरो जेतिरा ज़ीरो तव्हां चाहियो ॾेई सघो था पिया ठीकु आहे सो हाणे ॾिसो हिनजे हेॾो ज़ीरो आहे ॾाही आहे त हिन जो मतिलबु आहे छह छा आहे एक आहे हिते एको कहिड़ो आहे टे सो जेको छह आहे इहो एको एके जे हेठो ईंदो न यानी कि छह जेको आहे हिन टिनि जे हेठो ईंदो हिते ॾाही ॾेई करे हाणे छो जो करे हे जोड़ करणी आहे कुझु न आहे त माना असां ज़ीरो ज़ीरो ॾींदासीं या ईअं खणी चऊं त हिते चए थो त छह पूरो आहे अणपूरो हिन में कुझु आहे ई न असां हिनखे ॾाही खां पोइ ज़ीरो ज़ीरो ॾेई छॾींदासीं सो हाणे जोड़ जॾहिं कंदासीं त ॾाही जे हेठो अची वेंदी नवों ज़ीरो साॻो नव पंजों ज़ीरो साॻो पंज टेयों छह नव सो हे थी वेंदो 9.59 माना ईअं खणी चऊं त हिकिड़े वटि 6 रुपया हुया ॿिए वटि 3 रुपया ऐं 59 पैसा त हे रुपया रुपयनि सां मिली वेंदा 6 ऐं 3 9 रुपया ऐं 59 पैसा साॻा अची वेंदा जेकॾहिं हिन वटि बि कुझु पैसा हुजनि हा 10 12 15 त उहो हुन में एड थी वञनि ऐं 1 रुपए में 100 पैसा थींदा आहिनि ठीकु आहे 100 पैसा जीअं पूरा थी वेंदा जीअं मिसाल था वठूं हिते जेकॾहिं हुजे हा हाणे हिन में घणा पैसा खुटल आहिनि हिन जो मतिलबु आहे हिते हिन में 41 पैसा खुटल आहिनि असां इन जॻह ते कयूं था मिसाल तव्हांखे सम्झाइण जे लाइ कयां थो मां हिते कयां थो 42 पैसा ठीकु आहे सो छा थींदो 9 2 11 5 4 11 जो हिकु हिते हिकु मथे वियो ठीकु आहे सो हिते छा थींदो 5 4 9 9 हिकु 10 ज़ीरो हिते 10 जो वरी ज़ीरो हिते हिकु जेको आहे उहो काॾे खणी वेंदासीं हेॾे 3 6 9 10 9 हिकु 10 थी वेंदा हाणे ॾिसो 3 6 हे 9 हुया हेॾो असां हिननि खे पाण में जोड़ कयोसीं त 59 ऐं 40 41 थियनि 100 पर हे छो जो करे 42 हुया त हे थी वेंदा 101 तव्हांखे ख़बर आहे 100 पैसनि जो 1 रुपयो थींदो आहे हाणे छो जो करे 101 रुपया हुया यानी कि 100 प्लस 1 त हिन हे 100 जेके पैसा हुया इहो 1 रुपयो थी वेंदो न 1 रुपीस सो असां हिते 9 रुपया थियनि पिया न 3 6 9 उहो 1 रुपयो हेॾे एड कयोसीं त हिते 10 रुपया थी विया ऐं 1 पैसो बाक़ी बची पियो जेको हे वारो हुयो यानी पैसा जॾहिं 100 पूरा थींदा ऑटोमेटिक रुपए में कन्वर्ट थी वेंदा उहो रुपयो काॾे हली वेंदो हूअं 9 रुपया थियनि पिया हिकु हेॾे अची वियो 10 रुपया इहो तव्हांखे सिर्फ़ु कॉन्सेप्ट क्लियर कयां पियो हाणे चऊं था पिया ॾाही वारा दर्जा कीअं थींदा जेके हिन में ॾिनल आहिनि पाण उहे ई करे ॾिसूं था पिया मिसाल वठूं था पिया हे जेको चोथों नंबर आहे 0.1 प्लस 0.02 प्लस 0.003 हाणे इहे कीअं थींदा ॾिसो ॿ दर्जा आहिनि असां वटि 0.1 टे दर्जा आहिनि प्लस 0.02 प्लस 0.003 ठीकु आहे हाणे मां पहिरियों दर्जो लिखंदुमि पहिरियों दर्जो असांजो जेको आहे 0.1 आहे ठीकु आहे ॾाही मां हिते ॾींदुमि हाणे ॾिसो हिते हे ॾाही जहिड़ो हे एको आहे हिते हे एको आहे ठीकु आहे हे अची वेंदो 0 पॉइंट हाणे ॾिसो हे 0 हिते अची वेंदो हिते 2 अची वेंदो वरी हिते टियों दर्जो जॾहिं लिखंदासीं त हे 0 पॉइंट जीअं अॻिते आहे लिखंदा वेंदो 003 थोरो परे परे करे लिखंदा कयो ॾिसो एको एके जे हेठो हिते हे एको हेॾो बि ईअं सम्झो हे एका आहिनि हेॾा एका आहिनि हे सभु आहिनि तव्हांखे सम्झाइण जे लाइ ईअं चवां थो पियो अच्छा हाणे छो जो करे असांखे जोड़ करणी आहे हिन जे अहिड़ो कुझु न आहे त माना हिते 2 ज़ीरो ॾेई छॾींदासीं हिते बि ज़ीरो ॾेई छॾींदासीं जीअं असांखे जोड़ करण में आसानी थी वञे ख़ाली जॻहियूं ज़ीरो सां भरे छॾींदासीं हाणे छा थींदो 0 ऐं 0 साॻो 0 ऐं 3 मिलाईंदासीं साॻा 3 हिते ॿिनि जा 2 अची वेंदा छो जो 0 एड कंदासीं को फ़र्क़ु न पवंदो ठीकु आहे हिते 1 जो 1 अची वेंदो हिते 0 जो 0 अची वेंदो सो हिननि जो जवाबु थी वेंदो 0.123